जम्मो संगवारी भाई मन ला जोहार। रायगढ़ के कोसमनारा गांव, जिहां हे श्री सत्यनारायण बाबा जी के धाम तपोभूमि, ओमा आप मन के स्वागत हे। हमन ला आए के सौभाग्य मिलिस संगवारी हो, और साथे साथ आप मन बर कुछ वीडियो हमन बनाए हन, तो ये वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा देखो, चैनल ला सब्सक्राइब नहीं करे तो सब्सक्राइब करो, और बाबा जी के चलो दर्शन करथन। बाबा सत्यनारायण जी के दरबार, तो हमन वहीं आ गए हन। और ये दे हे प्रवेश द्वार मेन, और ये मा भी अभी काम चलत हे, ये पूरा तैयारी हे। और सब झन संगवारी मन घलो आए हवय, और ये अतका बड़े दे गेट हवय। तो चलो मिलथन, भाई मन तक आहे दे। कैसे गा? बने बने। बने बने। बने बने। कहाँ गा? ये दे। कति कति ला हे? हमन यही प्रॉपर अरे, रायगढ़ से। ये तो हमी मन ला धर के आए, तइसे लगथे तेने हरे। हाँ। अरे, गड़बड़ हो गइस। बगले मोहल्ला के हरे भैया। तो चलो दरबार में आए हन, दर्शन करथन। ये दे दिलीप भाई बैग वैग सब लेके आहे गा। दर्शन कर रहे बाबा के? बाबा के दर्शन करबो और कर भी डरे हन और करबो। ठीक, ठीक। ये प्रकाश भाई वीडियो बनावत हे, देखो। Ton ton. तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, श्री सत्यनारायण बाबा जी अपन साधना में लीन हे, तपस्या में लीन हे। और ये रात के करीब 12-1 बजे के आसपास तपस्या से उठथे, मतलब आँख खोल के देखथे, ऐसे कहे जाथे। वहाँ से पंडित मन से हमन जानकारी ले हन त। और बताना चाहत हूँ कि श्री सत्यनारायण बाबा जी के जन्म जो है 12 जुलाई 1984 के हे, डुमरपाली देवरी ग्राम में। ओखर वीडियो हमन ह बना चुके हन। एखर बाद नेक्स्ट में पूरा ओखर गांव के और गांव वाले मन के जो बातचीत हे, ओखर इंटरव्यू आप मन बर आही कंटिन्यू। और ये देख सकत हो आप मन, कब से शुरू करिस, 1998 से साधना करत आवत हे, तपस्या करत आवत हे। और हर साल के हिसाब से वो फोटो वहाँ पे लगे हे। और अभी 2019 तक के यहाँ पे फोटो लगे हे। 20, 21, 22, 3 साल के अभी फोटो वहाँ नहीं लगे, बहुत पहली के हे। और ये आप मन पूरा दर्शन कर सकत हो, जैसे कि मंदिर हे ओकर पीछे में ये फोटो लगे हुए हे बाबा जी के। अलग-अलग वर्ष में, अलग-अलग समय में कैसनहा स्थिति में रहिस हे, कैसना ओकर वहाँ के वातावरण रहिस हे। और ये जब तप से उठे के बाद में जो है फोटो कई जगह देखत हे, वो सारा चीज़ हे। तो ये हर सन के हिसाब से, हर साल के हिसाब से ओखर फोटो लगे हुए हे और बहुत ही सुघर फोटो हे। और आप मन भी आ सकत हो संगवारी हो, बिल्कुल। रायगढ़ जब भी आहू तो रायगढ़ से कितना दूरी में हे, का कुछ हे, वो मैं डिस्क्रिप्शन बॉक्स में पूरा डिटेल लगा दूँ, डाल दूँ। और कुछ जानकारी हे बाबा जी के संक्षिप्त जीवनी परिचय, पीछे में भी पूरा जानकारी दे गे हे। और बड़े-बड़े चैनल, न्यूज़ वाले और यूट्यूबर मन घलो एखर बारे म डाले हे, सोशल मीडिया म हवय, आप मन ला देखे बर मिल जाही। और ये छोटे से हमार मन के वीडियो रहिस, छोटे से जानकारी रहिस हे, कैसे आप मन ला लगिस जरूर बताहू। और जैसे कि ये देख सकत हो आप मन, ये पूरा जो नारियल चढ़ाथे, ओखर पूर्ण रूप से प्रसाद बना के बांटे जाथे, जो श्रद्धालु आथे ओमन ला। और नारियल म रिपीटेड नहीं होवय, मतलब वही नारियल ला फिर से वापस बेचे नहीं जावय। यहाँ पे सब नारियल के प्रसाद बना के सब ला वितरण करे जाथे। नारियल के ढेर देख के कैसे लगत हे? बहुत अच्छा लग रहा है भाई, एकदम बहुत ज़्यादा यार। इतना सारा नारियल हम पहली बार देखे हैं भाई, छिलका वगैरह। कतेकन खाए हस तें? एक आध किलो खा दे। खा डरेस ना? प्रकाश भाई बताओ। बवाल, एक बार जरूर आवा, छत्तीसगढ़ के जितना भी जनता है, एक बार जरूर आवा रायगढ़ में सत्यनारायण बाबा जी के धाम। अपन ला देख के आश्चर्यचकित, अचंभा हो जाही कि एक बाबा ह 24 घंटा बैठे रहथे एक जगह में पूरा ध्यान लगा के। तो ये बहुत ही गर्व की बात है कि हमारे छत्तीसगढ़ में ऐसा भी धाम है जहाँ इतना सन्यासी बाबा भी है, जो लोग दूर दूर से, यहाँ तक कि सोचा हमारे छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री भूपेश बघेल, रमन सिंह, ये सब मन भी आए हैं और बाबा के दर्शन करके गए हैं। बाबा जी आशीर्वाद भी दे। और भी अभी आप सुने हो यहाँ, है ना, कि बाबा जी ह रात के 12 बजे ओकर आँख ला खोलथे और सुबह के 7 बजे आँख ला बंद करके ओमन बैठ जाथे, है ना। और दूध और पानी ही लेथे, कभी कभी मन करिस त फल भी लेथे। और 14 साल की उम्र में ही बाबा ह जीभ ला हल्का से काट के बैठे हुए हैं। तो संन्यास, तपस्या करथे। तपस्या करथे। तो ये यहाँ के विशेषता है। क्या बात, और क्या बात। फिलहाल ये देख सकत हैं, नारियल के ढेर प्रसाद, इतना प्रसाद एमेर वितरित होथे सालों साल से, पूरा दो ट्रक में भर के होही और बहुत टेस्टी प्रसाद है ना। क्या बात। तो बने रहा सीजी नरेश भैया के साथ और मोरो चैनल ला देख लिहा, सीजी टीवी प्रकाश मिरी 58। भाई, सबले पहले अपन नाम बताओ और ये जो धाम है ओकर बारे में बताओ। अपन लोकल हरो रायगढ़ से। मेरा नाम आर्यन तेंदुलकर है, मैं यही लोकल का हूँ। यहाँ मेरे रहते 10-12 साल हो गया और आते जाते बहुत बार आ चुका हूँ, 15-20 बार हो गया आना जाना। तो बहुत अच्छा जगह है, आप लोग भी आइए घूमिए। सबसे प्रसिद्ध जगह यही है रायगढ़ का। बाबा सत्यनारायण। हाँ, बाबा सत्यनारायण। भाई। मेरा नाम योगेश यादव है, मैं यहीं का हूँ, रायगढ़ का ही। और बगल में ही मेरा मोहल्ला है अमली। अच्छा। यहीं का। तो हम तो घूमते भी आ जाते हैं कभी कभी, शाम को टाइम मिले तो। जब भी बाबा के दर्शन करना हो। हाँ, शाम को घूमते फिरते आ जाते हैं पैदल ऐसे ही। क्या बात, क्या बात है भाई। शुभंकर शाह। मैं तो इन लोग से आता हूँ, मेरे दोस्तों के लोग घूमते हैं तो लोग बुला लेते हैं मेरे को, यही लोग से आते हैं बाबा धाम साइड घूमने वूमने के लिए। हाँ। बस यही। कैसा लगा? यहाँ अच्छा लगा आप लोगों के साथ घूम के, आप भी आए, आपके साथ घूम के हम लोग को मज़ा आया। क्या बात। आप लोग से मिल के। हाँ, आप लोग के मिल के भी। क्या बात। चलो तो फिर दर्शन करथन आगे हो। नारियल के प्रसाद बिकट कन खाए हो, नारियल के खोटली घलो देखे हो, लेकिन एक साथ अतका कन अउ कहाँ देखे रहे हो आप? पहली बार देखा। पहली बार ना? सत्यनारायण बाबा धाम में। तो कैसे लगिस आप ला? अच्छा लगिस हे, मन ला शांति मिलिस हे। हाँ। बहुत दिन से आए के मन रहिस हे बाबा के दरबार में। हाँ। सत्यनारायण बाबा के दरबार में। और बाबा के बुलावा इस सब आने दे, बिना उखर मन के बिना ओकर बुलावा के नहीं हो सके। कहाँ आ सकत हन? सही बात। अच्छा लगिस हे। अच्छा। आपो मन आओ। जतका झन देखा तो सब आओ। देखा तो तुमन जरूर आओ। ठीक। चमत्कारिक बाबा जी, चमत्कार देखे बर। ठीक। धन्यवाद। तो संगवारी हो, श्रद्धालु मन के भीड़ ला अपन देखे सकत हो, बाबा जी के दर्शन करे बर आए। संडे के दिन बहुत ज़्यादा भीड़ रहिथे। और संगवारी हो, अगला अउ वीडियो हमन अउ लेके आने वाला हन श्री सत्यनारायण बाबा जी के जो जन्मभूमि है, वहाँ के ओखर पुराना घर है और जो नवा घर बने हे, ओखर परिवार, ओखर गांव के मनखे मन हे, उखर मन के का कहना है, वो सारा चीज़ वीडियो अभी आने वाला है। तो वैसने ही वीडियो बर बने रहो। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।